अदागर दुरेफिशा सलीम साथी फ़नकार अलीगुल मलाह जी हिकु सलाह के दिलि सां लगाए वरितो आहे ऐं ते अमल करण जी शुरुआति करे छॾी आहे इश्क मुर्शिद में मज़ाहि किरदारु निभाईंदड़ अलीगुल मलाह खां डाक शो में पुछियो वियो त हू दुरेफिशाह सलीम खे के कहिड़ी सलाहु ॾियणु चाहींदो हिन जे जवाब में हुन जो चवणो हो त दुरेफिशा सुठी आहे पर हू पंहिंजो थोरो वज़न घटि करे अलीगुल मलाह भली खणी दुरेफिशा सलीम खे सुहिणी सलाहु ॾिनी हुजे पर सोशल मीडिया जी तनक़ीद खां बची न सघियो ऐं दुरे फिशह सलीम जी बाड़ीअ ते तनक़ीद करे रहियो आहे इहो खेसि नथो जुगाए पर घणनि माण्हुनि अलीगुल मलाह जी ॻाल्हि सां इतिफ़ाक़ ऐं इतफ़ाक़ कंदड़नि में लॻे थो त दुरेफिशान सलीम पाण बि शामिल आहे इहा मुमकिन आहे त अलीगुल मलाह खे तनक़ीद थींदे ॾिसी दुरेफिशान सलीम खेसि बचाइण लाइ डाइटिंग एक्सरसाइज़ शुरू करे छॾी आहे खणी कुझु बि हुजे पर दुरेफिशाह जी सोशल मीडिया ते जारी पोस्टनि मां अंदाज़ो लॻे थो फिटनेस ते ध्यानु ॾेई रही आहे खाधो खाईंदे ॾिसी माण्हुनि चयो हो त दुरेफिशा ते को फ़र्क़ु पवे पर वर्ज़िश कंदे नज़र आई ऐं हुन साबित कयो त हू पुरज़म आहे हाणे सभु दुरेफिशा सलीम जे वज़न घटाइण वारे अमल खे पसंदि करे रहिया आहिनि पर घणा चाहिनि था त दुरेफिशां जहिड़ी आहे तहिड़ी रहे पाण खे वधीक सनड़ो न करे